एटे की लाइट मार लेने हैं आली ए जागिरा और कतक बार आ सजे जयपुर टाउन उमडी बंद करते रही भाई सोई बसाइट न दियत नि देखने ओहो सेटा सेट नै लानु बरबो ओइ एले कार सब उतले जाइसु तो चंटू मिसा कइले आके चावल मिसा कइले आछि 2 लाख दाम कइले आछि कोन नागराबे तार संग जिबे आरे ओ जोना तो ऐसे तार संग जाइसु ओइ आले कोन ला देखबे ता टोट पुष्पाली नाट आणला देखबा आइले आछि काय ना आमार काय की नाही पुष्पाली नाट आणला देखबा आइले आछि तो काय बोलले रे बोकय काय गायला ते तो पोदर जोगिरा बोलले रे चिठी जोगिराइली काय अपर बल गुड सा बाउटी पाले आइली तोय नाय रे मोराय देली सेला काय आला ते तू नाट देखबा तान केंता करी आइले मोय फिर लाइट मारबी की नाती देखसु लाइट मारसु ओय और जाटी कर देलुस रे मारा आला हेलो मोरा टावर ना पावे ना टावर ना पावा काय सिम करले अछि एयरटेल ताटो की बनाय तू जियो काय लाजे बोले जियो बोले पूरा स्पीड जानस के नाही कोण द्या चीज करे एते देख लाइट मारबे लाइट मारसु ओय आता ए बार देख लाइट मारली ने कोण बाट रे एते बार देख आय दुकान बाटे सी बाटे ना ई बाटे कोण बाटे ई बाटे बोलले ए डार्लिंग कार सब कोता कोण द्या चीज रे को फटाफट एरा सन करा हम नाना फोन कोलानी लोगाली बीचे आवाज डार्लिंग कार सब कोता लागला खाटिया हेलो हेलो आली नि रे कोण द्या चीज रे ए दामर काय की नाही पुष्पाली नाट आणला देखबा आइले आछि ओइ जे कोण लगाचिस ए दी बाटे जोगली आछि आई दुईटा टकी जड़ा बसे आले नाही बाटे की ई बाटे नय ना ई बाटे अरे के रे एते देख आई लाइट मारबे लाइट मारबुस ओय कोण लगाचिस रे एते देख बिना लाइट मारली ने आई बोवन भितरे आचिस कति ठीक नय ना ई बाटे लाइट कोण मारबुस एते देख लाइट मारली ने लाइट मार हेलो अल्ला कार सब कोता आलिस रे हम नानी फोन कर लगाई के तोर नानी की कानी रे कौन लगाचिस रे लाइट मार एते देख लाइट मारली ने हां हेलो अल्ला हां हेलो अल्ला आइलिन रे लाइट मार एटे की लाइट मारली ने हैं आइलिन ए जागिरा
जार भितर केने लेछ रे हां मुई गोडबाट जीवा बार लेछ रे कोरबाट जिबुस रे गोडबाट जीवी रे ओती जिबुस रे ए हां पासल हां पासली देख रे पोचबाट ए पिडीबाट मुना गोटोलाई केने गालिस रे मुना न रे बोकुआ ओय रे देशियार मुना एटा बेग ओय रे केने एतेक राती लाडा भित्र किता ने ए पुष्पाली नाटन नत्र बेलुन बिक बागाइले अछि बेलुन बिगवा खाइलो अछि हां ए सोत कथा करे सोत कथा कोइने रे एका ना सांगिस तो मारन ना संग काके ना सांगिस तो बिल्कुल नहीं ठीक আছে মুই আজি উদলে আজি বিরে মারান রে मुई मिसारे তুই মিছা सोय मिसा उतले दिवा बार ले এলে তোর ডার্লিং ওর গাঁও না কোন গাঁও রে तो डार्लिंग और गार ना खाई जाने মোর ডার্লিং ওর গাঁও নাকি ओय रे বতো দা বতো দা बोतरा নারে বুকুয়া बोतो दाबल काढा. तो बोतो तो तोरा बोतरे এই গাঁওটার বকুয়া ई गाता हाँ. मारन किरे সরপঞ্চ সেটিং করতে আছে तो है হ্যাঁ मारन किरे মারান রে मोटा मिसा रे मोटा मिसा बोतरा से হ্যাঁ मारन रे बोको दादा मारन रे ওই কি এলা যে তোর ডার্লিং না খাই না রে मो डार्लिंग ना হ্যাঁ ना रे संग না সাং রে কিছু না मारन काम न हो হ্যাঁ না न करे করে করে मोंगली रे হ্যাঁ मोंगली মঙ্গলি মোর ডার্লিং না মিছা মঙ্গলি বে ए बढ़िया आइसी रे কেমতি বড়িয়া সড়ু এবারে सोडू तो अरे সড়ু সড়ু পানি ভিতরে পাড়ু अरे মোড়া ফুটলে আটে নেই বিকু ओइसी এলা ওই যে তুই উতলিয়া কোনটি জিবুস রে मुई হ্যাঁ मुई आग्राबाद जीव रे আগ্রাবাদ आग्राबाद আগ্রাবাদ নয় রে বকুয়া आइटा এটা হায়দ্রাবাদ বল ভাই हैदराबाद হ্যাঁ ओ मुई आग्राबाद आ बोल बिया এলা एल तू कौन सी बोस মই কি ओय উতলিয়া ओय उतले আমবাবার কট हैं আমবাবার কটের বকুয়া बाबा कौन ওই রে আমবাবার কট নাই কি कौन लोग আই টাউনে उमरकोट से बाटे হ্যাঁ सीधा गिरे হ্যাঁ आंबावर कोट नय रे सीधा কাইটা রে ओमर कोट आई सीधा काय आंबावर कोट मने অমর কট কি हां ओमर कोट ওই আমবাবার কট আগা বল तुम बाबा सीध जाई रोइला था এলা রে তোর ডার্লিং পেটেলস কি না এলা नाही तर रे ফোন লাগাইলে फोन लगाई रे जे মোটা বিশাল লাগাইলে পিচি আবল রে मोटा उठाई रे ला काय উঠেগলা উঠাই ঠিক দিলা। আছে তোর ডার্লিং তুই পেটো মোর ডার্লিং মই পেটাবি हो जुबे তোর ডার্লিং নাম মঙ্গলি মোর ডার্লিং নাম মঙ্গলি মঙ্গলি। তোরটা ডাকলে মোরটাও করছে মোরটা ডাকলে তোরটাও করছে বড় কাম কর काय काम करू তোরটা সান মঙ্গলিটা মোরটা বড় মঙ্গলি मोटा सांता আর তোর সানটা মোরটা বড় मोटा ঠিক আছে চলে ठीक আছে ফোন লাগাই রে মোর ডার্লিং কে मुई खोजी पहला হ্যাঁ अला ले रेडी বিজি বলছে রে মঙ্গলি এ মঙ্গলি मोंगले এ मोंगले যাইতি জানে तू भी साई बढ़ जा रे পানি পুরা কাতে বসকি নে রে लोग लगे आसमान হ্যাঁ পানি পুরা লাতে বসকি তুই तू ना का दो उसकी গোন্দরা तू यो दी गोंदरा रे আই বড় জানে तू आई बढ़ जा रे বলি রে বিজি मोंगले ए सन मोंगले এ বড় মঙ্গলি মঙ্গলি চবড় যা রে तू से बढ़ जा रे হ্যাঁ বলি রে মঙ্গলি মোরা বিজি বলছে মঙ্গলি तू ये लोग आछिस की रे मुई तो केते खोजबे आछि जो जो लेट कोले गेट पड़ जाईसी लोग में बसुटी जाईसी जो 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 इटा कोन तो तोर संग आइला छे आइडा इटा इटा ओय कौन लोग रे कोई रे कौन लोग इटा सीधा हैं सीटा ओय सेटा टाकलो रे से मन मिसा उतले जुबा बार लाचत हमर समय आइलै नि टाकलो ए टाकलो ओय मोटा होई गेला रे তোরটা মিললা কি রে मोटा मिलला তুই মরি যা काय टाका মোরটা না মিলে রে तू मर जा रे এই রা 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 রিং গেলা রে रिंगेला মোর ডার্লিং ওর ফোন রিং গেলা বইটা রিংটোন রোক লাগছে রে मारन মারন বে al सुन देखो লগা দেখ শুন বিসকি
এটা কি রিংটোন রে এটা কাইডা বলা বুঝলুস কি নাই রে তুই মই না বুঝি রে তাত্রা মই বুঝলি বে কাইডা বললা এই তিঙ্গিয়া দেশ কইনি দেশ পাঙ্গো পুড়া দেশ সেন্তারা কইতে রইলা রে এই কাটি দেলি বে এই রিসা আইছি রে আইলো র पाटे जाडा बागले काय करी कळतो मारन रे तो देखले गीत कोड सांग कोर लागसे आते अले सांगितलं का आले सांग रे की होय लाल गुलाबी थोड्या दिसूच तू की ना पाणी दे लेफ्टी देऊच तुई आरे आरे अमर बोंदे तुई आ 3 केजी पर जाडा बसीचा मास म्हणाल काय रे वाह अरे सांगितले रे अले सांगितलं का आले सांगबी तो होय आय डाटा की होय होय तोमर मा की होय नमस्कार आता जिला जको muito आता सबुरुनी टगा जिला जको muito आता सबुरुनी टगा ना बाजू पाकला तोमर टकी करे बगा अरे काय बोधा करियानी बेते कुर्ती पाहिजे लुसलो दे सिंगानी गीत केंती लागला रे मस्त वाटते बोलाचे होय और लोग अरे पीजी आ बोलते ला काय करे रे आमना ना फोन करला काय के तुम ना ना होय ठीक আছে তোমার নানা দেখলে মোক খানা বানা করে দিছি হ্যাঁ আরে লুচি গুরচি উদলিয়া होय तिथे बी आले চু होय লেট করলে রেট পড়ে যাইছি লোক মে বস জগলা আছে চুপ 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 ए टाकलो এরা মোট জানি রে এটা মোর জানি রে মোট জানি রে মোরটা বে মোটটা এই এই পি লেট্রিন কুড়িয়ার পানি পি বড়িয়া লাগলা রে বাঁচার দেখতি তা কাইডা পচার রে মুই তাকে টাকা রকম দেন দিলে তুই জানিস কি রে? তুই কাইডা কেন দিলছিস রে মুই হ্যাঁ মোর বেড়া বাঁধা করি রে হ্যাঁ ফোন করে কেন দিলে ফেলাই বাড়াতে তুই মুই রে মুই তিন একর চন্দ্রা বাড়ি দিগলে কাইডা কেন দিল জানুস কাট রে 2 কেজি নিচে কো মলি কে তো জবর দেই তরে লা কো রে কো রে মলি কো नाही बोलले की तुम्ही सध्या करलीस का मी सध्या करला হ্যাঁ তুই পসিকিরি নে তেরলুস পোটাচ্ছি রে তোর তুই মজাই রে না চিড়িওলা পর মারতি মারতেলা কুতরি খালি বিলে হ্যাঁ খাই পাইর মন তুই দুইটা ডোমাই গোড় মার দে গুরি জাড়া দারলা লোক রং পিছলি জিবাছুস काका मनावर विजय হ্যাঁ काका मनावर विजय আটটা আটটা এ মই আগরে গেল বে মই আগরে গেল বে এই রিসা নাই রিসা কল কাটা করছু রে তোকে বাটি গুরি চাটি গুরি কাই সাকাল ভাই বন্ধ পারি আগে দিবি তুই মিছা রিসা কর না এলা কিস করেগা রে তোর কিডনি বেটে গা রে তুই কাই করে কায়গা রে মুই তুই মুই মোকে রিসা কর নে রে রিসা কল কাটা করছু রে তোকে মাতি গুরি মুতি দিবি তুই জানিস তো এ রিসা কর নাই রিসা করবি মারামারি উগিরে মারামারি হোক যে জিতলো মৌলিক নেই সেরা গ্যারান্টি রেডি মুই পারবি তো মার রেডি তো পারবি রে লাগু কি রে লাগু রে লাগু লাগু ব্রো চিয়া ব্রো রে সীমা কুকুর আরে আরে লাগু রে ম্যাজিক কোটা মারু কি ম্যাজিক পে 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 পে
परंपरा बिस्मा डिस्मा लाइन कोन नाल कोन मरबा हबे इतना रोटी पालाई ले आइसबे एला कि तोर मुख चिड़ी गला तो एला ए তোর পচ বাড়ে আছে রে মুই ए मूड केंती कोता चो बोल ए को मारलो केंती रे তোর তান মারলো আছে রে हाय रे তুই মারলস রে মুই মারলে पोपू भोंगे राक्षस মোর চপক দে রে ने रे बोपू बड़े आछिस रे কেনতি লাগলা तोर माट की মোর মার बोल लागला रे बोरी और कादो कायला पर लागला তুমি সব মারলিস রে মারান मोर माट की ওই मुई मारला बार कोली बिल्कुल ना मार रे केडे गुप ना पहले मुई भी सना जानी পাইলা মিছে দুকে নাই রে एला मारो मारियो আরি केम सना जितला की नाही না জিতু मारो मारियो গ্যারান্টি सोकाल पाय तो मारो मारियो বেচ কাই বাত কাই মারি এলা के पानी टिकला पीउता সত কথা मोनी पानी टिक मार মোগলি কে पानी মোগলি পান দে রে मोली पानी टिक तेरे मोली तू पर आमली सा करतेस केने गोला কেনে গলা রে केने गोला रे দেখ দেখ রে তোর পকেট লগে फोकट लोगे ওই केने गोला रे কেনে গলা মো কাই জনা রে आया रे मोका हिस्सा करना है आदमी जान आया रे तारा তুই নাই রে লাজ পড়াইছ मोका बादल और बेसी বাদলা বলি কান লইছ রে अरे मोका बादला मुझे बेड़ा बांधा करता साड़ी कोड केन दे रे रे তুই हां दुईटा डेप जम आई उबरटा হ্যাঁ आ बिगिली यारी साड़ी कोड केन देली তাকে ओए एटा बादला मुई ना छाड़ी ताके না ছাড়ু मोंगनी ना छाड़ी কাইটা করছু तांगोर गोरे जिबी दुआरे आज गुरबारी आईनी তুই তুই সেত কি দেলুস রে खाट रे মারান মুই জানুস গোচ মারবা যাই করি আনলা ডাউ কাস রে अड़ देलिस तू সবু যা থাকে আতে তোর এবড়া तोरो ए मैं हेलो देखला सी आई हां आ बैठ माई जान लीजे नान ला बरायला हां मना जेड़की तेड़ी बेले मार माई जिलो क्या पी मारी दी दे रिसा को नहीं अट का जिपर बेती सा যাইছি না हां अच्छा তুই রে দিদি আমার গায় করেন্ট আইলা এডকলা আর বল বুলাগলা উজল দেখলো নি এতক সব কর যাইছি বলে আম কেন্তার লাগছি মই তো আজ বাইগন বুটা উচকে মর জিবে मोको तो जाड़ा बसला तर मरी जा पर लगी তুই বুঝে না আমি কইবা ना बुझला नहीं আর বুঝা तू यार कोई लगा ला टोकरा ठागलू আমি ফটো সাফ করে লনে তুই না গান লেগে বাড় শিখলু তুই না জানো নি हां एला बे जेड़की तेड़ी वाले डोकरी लोग या डोकरा आइला न चत ओले सो बन एल क्या हां हां तेल संग डोकरी तेल दी बोल पर এনানি আমার কাল মাই দিবত আর কি গতি বাদ ধরলেনি তুই রাতে ঘুরি লাগা জাগর পিতে বড় দিগাই তুই গালে তুই আমি কেতা রে কুনানি আমি মরি দুগুনানি না জানি তুই एते काजी कोरी ना को हवे काइडा भाई काजी कोरी आप काई वाला तमे को कथा बुझलो काहे की আমি না বুঝু তুই জিবুস বললু আছো তুই কলে আমার গাঁ তো সব মরে যাবে হ্যাঁ তুই না যা জিবুস আনো নে গড কাম কর তুই জিবুস বললে আমার গাঁর বড় বড় লগে ডগরা ডগরি এই ডগরা ডগরি আইলো সই ভাই তুই চক লোক মাটি করে বাড়ি যা ফুল বুক লোক মারি করে বাড়ি যা মো তিন বিটা বাড়াই বাটা মারার বিটা আসা ডগরা ডগরি এলো ए भगवा एबे मु कोन करिबी কইলি গাই কাইডা করছু এ ডগরা ডগরি কে লাগি করে যা আইলো সো আইলো সো জিবু সাগা এন্তি করে যা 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 আমি সাইলো সো तमे सेमति कह जे मौसा मु रहिबी तम गारे मु सबदिन पई रहिबी उठ मौसी उठ मौसा এ দাদা কইলিস ননি মগুর চাদর লাগলা এ পিলা এ মোট মোট দাঁড়ালে জুবে দেবে